सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। यूनिक नंबर से मजूर सभे के देश में सभे जगह पर भेटाए सरकारी योजना के लाभ। बिहार समेत 13 राज्य के 29 सीट पर विधानसभा के उपचुनाव हो गए। 2 नवंबर के निकला रिजल्ट। टिकरी बॉर्डर के एगो हिस्सा 11 महीना बाद खोल देवल गेल। सूबा के मठ मंदिर भी 30,000 एकड़ जमीन पड़ल है। कन्नड़ सुपरस्टार राजकुमार अपन दम पर चला रहलन हन 45 गो स्कूल, 26 गो अनाथालय, 16 गो वृद्धाश्रम आउ 19 गो गौशाला। आज उनकर करल जाए अंतिम दाह संस्कार। उत्तर प्रदेश चुनाव से पहले बासप्पा के 6 गो त भाजपा के 1 विधायक सपा में शामिल हो गए। मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलका जय प्रभा मेदांता अस्पताल के उद्घाटन। ई अस्पताल में 25% बेड गरीब सभे लेल आरक्षित रहत। शाहरुख के बेटा आर्यन खान 28 दिन बाद जेहल से अपन घर लौटल। पटना के जक्कनपुर के थानेदार कमलेश शर्मा भीर से भेटायल 2 करोड़ से बेसी के संपत्ति। जम्मू कश्मीर के रजौली में विस्फोट होवे से बिहार के लेफ्टिनेंट ऋषि रंजन समेत 2 गो सैनिक शहीद हो गए। वेटिकन एपोस्टोलिक पैलेस में पोप फ्रांसिस से भेंट कैलका भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। प्रधानमंत्री पोप के भारत आवे के न्योता भी देलन। सऊदी अरब आउ बहरीन लेबनान के राजदूत के कैलक निलंबित। तालिबान के राजनयिक के पाकिस्तान देलक चुप्पा चोरी आवे के अनुमति। अफगानिस्तान में भूखमरी रोके लेल संयुक्त राष्ट्र संघ G20 से कैलक अपील। पाकिस्तान के सिंध में एगो शिव मंदिर से नकदी के साथे साथे मूर्ति के जेवरात चोर चोरा लेलक। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में आयोजित कैल गेल काव्य संध्या 381 जेकर अध्यक्षता रामअवतार बाबू कैलका। दिवाली के दिन गयावासी रात के 8 बजे से 10 बजे के बीच फोड़ सकतन हरित पटाखा। गया मगध मेडिकल कॉलेज में महिला के जगह पर पुरुष के अनुबंध पर बहाल कैल गेल। इतने न 3 गो बहिन में एगो के ईबीसी में, एगो के यूबीसी में त एगो के सामान्य में बहाली कैल गेल। रेल पुलिस नीलांचल एक्सप्रेस से 9 किलो गांजा बरामद कैल। पिछलका 51 दिन में गया जिला में 1 गो कोरोना पॉजिटिव न भेटैलन है। पंचानपुर जेवर दुकान से 5 लाख के गहना सेंधमारी करके चोर चुरा ले गए। अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में दक्षिण अफ्रीका श्रीलंका के 4 विकेट से हरौलक। श्रीलंका तरफ से हंसरंगा हैट्रिक लेलन, बाकी उनकर हैट्रिक बेकार हो गए। दोसर का मैच में इंग्लैंड ऑस्ट्रेलिया के 8 विकेट से हरा दिलक। भारत और न्यूजीलैंड के बीच T20 विश्व कप के दूसरा मैच आज खेलल जाए। विश्व मुक्केबाजी में सुमित प्री क्वार्टर फाइनल में पहुंच गलन त सचिन के हार के करे पड़ल सामना। जहां तक मौसम के सवाल है, पछुआ हवा चले से ठंड बढ़ रहा है। ठंड से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन और हाँ, जौन उम्र 18 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।